चिकित्सा शिविर में विराजमान परम पूजनीय प्रकाश जी रे, माता जी रे चरणों में वंदन। सम्मानीय प्रकाश जी भामाशाह, भारतीय जनता पार्टी और जालोर जिला रा सम्मानीय जिला प्रमुख महोदय, भारतीय जनता पार्टी रा जिला अध्यक्ष सम्मानीय अमीचंद जी, बहन प्रधान पिंकी, महामंत्री भाई भाथाराम जी, महामंत्री भाई माधु सिंह जी, विराजमान सब म्हारा वरिष्ठ बुजुर्गगण, युवा साथी, माताओं बहनों, मीडिया रा बंधु और ये कैंप रे मोय लाभ देवा वाला सम्मानीय डॉक्टर महोदय, पुलिस प्रशासन और सब अठे विराजमान भाई बंधु। सबों बढ़िया तो हरुआत हुई। कैंप, मुफ्त चिकित्सा शिविर हॉस्पिटल में गया, बहुत लोग वारो लाभ लेवा रे वास्ते अठे आया ने वो लाभ लेई रहा। आवी ने बैठा हुआ रे बाद में मैं विचार कर्यो कि भाई कार्यक्रम हरू हुए ने जे हमेशा वो कहे ने जिंदगी रे में आपणो एक सिस्टम है, आवे अतिथि, माळा पेरावी, साफो पेरायो, भाषण दीधो ने अतिथि रवाने हुआ। जे पब्लिक ने मैं क्या उगारे में कोई पब्लिक अच्छो ग्रहण करे, पण मंच माथे बैठा वो कौन ग्रहण करे उगारो मैं विचार करतो। सबों बढ़िया आज मने एक ग्रहण करवा री चीज मळी, वो मळी मारे भाभी साहब जी गीत गायो ने, इतनी शक्ति हमें दे ना दाता। उगारा जे शब्द था, वो जरे हरुआत करी ने जे योरी सुरीली आवाज में जे ये हरुआत करी, मारे मन में एक विचार दौड़्यो कि अगर रोज सुबह होवे जरे जागो, वो टाइम रे मोय मने मारा गनमैन ने, मारा ड्राइवर ने भी एकदम स्पष्ट निर्देश दूं परा। और मारे मोबाइल में भी मूं कोशिश करूं के ओपे अलार्म एवड़ो लगावां के सुबह वो गीत पेलो हरू ज वे परो ने पसे ओपणी ऊंग खुले, ताकि वो मन रे में विचार ज हकरा आवे ने शक्ति ज ओपो हकरी आवे। बहुत बढ़िया चीज कीधी। वैर न राखो, मतलब या गीत रे में जे हजम वाला भाव है, अगर वो पूरे पूरा ओपे अपनी जिंदगी रे में हजमो परा, अने उने घोळी ने पियो परा ने उतारो परा ने, तो या दुनिया खूबसूरत कोई चीज है ज नहीं, या जिंदगी खूबसूरत ओपने कोई चीज मळे ही नहीं। अने या दुनिया रे में जे जीववा रो ने ओपने जे आनंद आवे, वो आनंद थी વધારે स्वर्ग में भी ओपे खाली वातो होंबळी के स्वर्ग मळे, आ स्वर्ग थोने अठे महसूस वे परो। ओ चीज मने आज हिकाड़ी तो भाभी जी थी मने हिकवान मळी। मूं योरो खूब खूब आभारी हूँ कि आपे वो अतरी शानदार चीज पेश करी है, जे मारे वास्ते तो जिंदगी भर कोम लागसे अने मूं याने जिंदगी में ग्रहण करूँ। मूं धन्यवाद दूं माता जी ने कि आपे प्रेरणा दीधी प्रकाश जी ने, और प्रकाश जी वो प्रेरणा ने ग्रहण करी और भामाशाह रूपी लोगों री सेवा रे मोय पोतारो जीवन रो जे एक अंश है, वो अंश ने अर्पण कर्यो। 7 साल थी कैंप लगावा ने सबों री सेवा करनी, ओ सा ईजी काम नी है। प्रकाश जी के मारे व्यापार है, बातों है, सेवा है, ठीक है, सेवा करवी, व्यापार करवो, वो बात तो है ले, पण प्रकाश जी अठे आवी ने आप जे बाहर थी आवी ने प्रवासी बंधु अठे पैसा लगाड़ी ने हॉस्पिटल री जे सेवा दई रह्यो, आ सबों मोटा में मोटो पुण्य काम है। मने धोळायो है, मूं धोळो परो वो चीज अलग है, पण मानव रे हॉस्पिटल री जे सेवा है, आ बहुत जरूरी। मने मैं हॉस्पिटल में बात करी, मारे एक बहन बोली, मने के अठे हॉस्पिटल रे मोय समस्या डॉक्टर री, मैं कीधु जरे जो आपणी ये धरती रे माथे प्रकाश जी जेवा पाक्या अने यो આવી अने आपणे एठा री सेवा करे, बाहर थी डॉक्टर लावी ने आपणे सेवा दे। धन्यवाद एवा दानदाता ने, केम के सरकार तो डॉक्टर लावे, पण वो डॉक्टर उवेरी ट्रांसफर करावी ने खुद रू हॉस्पिटल खोले तो जरे सरकार उवा माथे पाबंद नहीं करी थी। पण ए भामाशाह है जे योरो धन कमाणो, उवा धन रे कारणे वो डॉक्टरों ने कहे के थोड़ीक थे सेवा द्यो, थोड़ीक मैं धन लगावां अने बे जणा मळी ने सेवा करो, जरे जाइने जनता रो सेवा वे, जरे जाइने परमो धर्म जे ओपे बात करो, बात पूरी वे। यारे वास्ते मूं डॉक्टरों ने भी धन्यवाद दूं, जे सेवा रे वास्ते तैयार वे परा के नहीं मैं भी सेवा कर सकूं। आ चीज बहुत अच्छी है और आप याने आगे हमेशा बढ़ावता रहो। मैं तो भगवान थी एवी ज प्रार्थना करसूं कि आप जेवा हर गांव रे मोय मारा जे प्रवासी बंधु है वो भामाशाह बणी और वो गांव रे सेवा रे मोय आगे आवे, तत्पर रे। एक जरूर देवजी पटेल जनप्रतिनिधि होवा रे नाते आपने विश्वास दिलाय ने गारंटी दे के जठे जरूरत पड़से, उवा जगह रे माथे 24 घंटा 365 दिन आपरे हाथे सेवा रे मो तैयार हूँ। मारे लायक जे काम वे वो मने बुलावजो। आज प्रकाश जी बात करी के भगवान रे बाद में दूसरो नाम आवे तो डॉक्टर हूँ। 100% सत्य। मंदिर में जाओ जरा शिवलिंग देखो, जरा पे हाथ जोड़ने कहो के भगवान मोने हंभाळजे। पण वो जरे पेट में तकलीफ वे जरे वो शिवलिंग हागी आपणे डॉक्टर रूपी परिवर्तन वे। वो डॉक्टर आपणो ऑपरेशन करे, आपणो इलाज करे। जरे जे प्रकाश जी जे बात करी, आ बात 100% सत्य है। मूं डॉक्टरों ने निवेदन या बात जरूर करूं कि हमें खुद ने भगवान तो नहीं, पण भगवान रे समकक्ष समझी ने अगर जनता री सेवा करशो, तो शायद भगवान केसे कि नहीं, मारो भाई आयो, मारा भाई री मदद मूं पूरी करूं ने थोरे हाथ में अतरो जादू ने अतरी ताकत देसे कि जेरे माथे राखशो आदमी हावळ वेजे परो, जेरे माथे फेरवे वो आदमी खुश थई ने घरे जाइन केसे कि नहीं, डॉक्टर साहब मने हावळ कर्यो। जे वो डॉक्टर भाइयों ने भी निवेदन है, आप भी यारे समकक्ष हेडवा री कोशिश करजो, तो शायद आपरे भी काम अच्छो हुए। अबार बात निकली के मारा वरिष्ठ बुजुर्ग, नाम तो मने याद नहीं, जैन साहब रो मगज में निकल्यो परो, नवलमल जी जैन साहब, मूं आवतो मोर पहला ने बात करी कि ट्रेन रो करजो। जैन साहब, मारी प्राथमिकता एक ही जे, मूं या सब मारा भाई बैठा अठे ने निवेदन करवा चाहूं। जे दन ती एमपी बण्यो उवा दन ती मैं एक प्राथमिकता जरूर करी कि मारा क्षेत्र रो मूं घणो न घणो विकास कठे करी हकूं, जे मारा अधिकार क्षेत्र में आवतो हुए, वो कामों ने लावी ने आपरे बीच में मेलवा री कोशिश करूं। लारला 5 वर्ष मैं विपक्षी सरकार में रहतो भी काम करवा री कोशिश करी, पहल करी, जेरे अनुरूप भारतीय जनता पार्टी री आप सबरी मदद थी जे सरकार बणी, सम्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अने 18 मुख्यमंत्री सम्माननीय वसुंधरा राजे सिंधिया बण्या, उवारे बाद में उवा पहल रंग लावा री शुरुआत करी। 5 वर्ष लारला दिन मैं कागज लख्यो, वो कागजों रे जोर माथे मैं सरकार रे मोय पैरवी करी अने जे शिक्षा रे मोय वो पहला प्राथमिक तौर ऊपर जे मारो जिलो पिछड़ो है, वो जिला जे पूरा भारत रे मोय बे स्वीकृत हुआ, एक तो वो तेलंगाना में अने बीजू वो राजस्थान रे या जालोर जिला में वो प्राथमिकता रे माथे शुरुआत करावी। उवारे बाद में मोरे हाथ में लीधो जवाहर नवोदय विद्यालय। जवाहर नवोदय विद्यालय अठे आपणे जालोर में एक है, सिरोही में एक है। मो एक पैरवी करी के जालोर सिरोही री जी आकार है, वो आकार रे कारणे अठे एक और जवाहर नवोदय विद्यालय री जरूरत है, ताकि मोरा जे बच्चा है, जे एक भाग मोरो छूटे हुआ भाग ने मळे। और सम्माननीय वसुंधरा राजे सिंधिया रो मूं धन्यवाद दूं, जेने तत्परता लेतो ज उवारे माथे पत्र लखी अने केंद्र सरकार थी मांग करी और मूं जल्दी थी जल्दी कहूं आपने और भरोसो दिलाऊं कि सम्माननीय नरेंद्र मोदी रा नेतृत्व में एक जवाहर नवोदय विद्यालय भी शायद आपने मळशे अने वो भी लावी ने शिक्षा रे तौर माथे आपने देवा जे। एक चीज और केवा चाहूं, मने जे आपे बात करी के सब मळी ने एवी ज रीते देवनारायण स्कूल आपणे जसवंतपुरा रे मों होदाजी रे माथे वडोली है। स्कूल बंद है। परसों मैं कलेक्टर हाथे बैठा हुआ रे, एक दिन पहला हुआ रोड माथे निकले जरे मो देख्यो कि आ स्कूल वणेलो, भवन वणेलो ने आ भवन बंद केम है? तो उवारे मो पूछ्यो जरे ध्यान पड़्यो के काम ढीलो हेड़े, जरे तत्परता लेतो कलेक्टर साहब थी निवेदन कर्यो कि कलेक्टर साहब अगर हो सके तो इया सत्र रे मोय अगर आपे या देवनारायण ने चालू करो तो शायद 280 बच्चों रे उठे रेवा री व्यवस्था है अने 280 बच्चों रो एजुकेशन चालू वे तो वो देवनारायण में जे भणी ने बच्चा बाहर निकलसे वो जालोर सिरोही री सेवा करवा रे वास्ते हमेशा तत्पर रहे। अगर दिल्ली में बैठो वैसे बच्चों ने अठा रो आदमी जाई केसे कि मूं तवाव गांव रो हूं अने मारे आ समस्या है, वो तवाव रो बच्चो उठे जाई अने उवाने एक आसरो मळशे कि नहीं, अठे कलेक्टर रूपी के सचिव रूपी के एसपी रूपी के थानेदार रूपी जे भी डिपार्टमेंट में जठे भी हुए, वो बच्चा री सेवा मळशे ने आपणा ग्रामवासियों ने फायदो मळशे, जेम पहला तत्पर मारी प्राथमिकता ऊभी रही। धन्यवाद दूं वसुंधरा जी ने। आहोर रा शंकर सिंह जी एमएलए साहब ने अच्छी पैरवी करी, उवारी पैरवी रे रंग लावी अने आपणे आहोर रे महिला महाविद्यालय री शुरुआत हुई। तो मारी सबरी जनप्रतिनिधि री भारतीय जनता पार्टी रा उवारी कोशिश है कि पूरा जिला रे मोय जालोर सिरोही बे जिला, या बे जिला रे मोय एक व्यवस्था बणे और शिक्षा रे मोय आपणो जिला अग्रणी बणे, इया रे माथे व्यवस्था शुरू करी। लारे रही बात डॉक्टरों री बात निकली, डॉक्टरों रे मोय एक शुरुआत करी, पहल करी और सरकार पे मांग करी कि मोने एक मेडिकल कॉलेज भी थे देवरावो। जालोर सिरोही री जी जनसंख्या और जे उवारी भौगोलिक जे दृष्टिकोण है, उवारे हिसाब से एक मेडिकल कॉलेज अगर जालोर सिरोही ने मळे तो शायद आपणे अठा री जे व्यवस्था है, वो व्यवस्था ने आपे संभाळी हको अने आपणे अठा री जे डॉक्टरों री कमी थी आपे जूझी रिया, वो कमी थी निजात पावो। उवारे वास्ते सरकार ने मो अठा उठी लेटर लखी दीधो है कि जमीन मैं उपलब्ध करावो। और जमीन रे हाथे हाथे पूरी भवन निर्माण रे वास्ते जतरा रुपया જોઈએ, वो भी जालोर सिरोही री जनता रे तरफ से मैं उपलब्ध करावसां। सिर्फ आप तो मने परमिशन दियो। और मैं आपने वो भी विश्वास दिलाऊं कि नरेंद्र मोदी रा नेतृत्व री वसुंधरा जी री जो सरकार है, या सरकार में आपने आ भी उपलब्धि મળશે, या उपलब्धि भी मने एक आस है। एक जरूर निवेदन करूं, प्रवासी भाइयों री बात करी के उन्हें आमंत्रित करवा, मैं प्रवासी भाइयों ने भी निवेदन करवा चाहूं। मैं एक अठे करी रह्यो एग्रो फूड पार्क, आप प्रवासियों ने सबों ने आमंत्रित करी रह्यो। आप सब प्रवासी आवो। मोरे अठा रा जी किसान है, वो किसानों रो जी उपज है, वो उपज ने वेचवा रे वास्ते मोरे बाहर जावो पड़े, अने उन्हें लागत मूल्य नहीं मिलतो, उन्हें फायदो नहीं मिलतो है। जे मो सरकार पासे थी कीधो कि मोरे अठा रो जो धन है, उरे वास्ते अगर एक फूड इंडस्ट्री नाखो, तो वो फूड इंडस्ट्री में उरो धन जाए, और उरो धन री अठे खपत हुई है, तो मारो किसान भी समृद्ध हुई है, मारो किसान भी सुखी हुई है। जे मोदी रो हपनो, हर खेत को पानी, एवी रीते अगर एग्रो फूड पार्क नो निर्माण होए, तो मारा किसान रे घर में भी खुशहाली आवशे। जेम वो एग्रो फूड पार्क रे वास्ते आप इंडस्ट्रियलिस्ट ने मैं सादर आमंत्रित करूं कि आप सब, मने शायद आज या हवारे पेपर में आवशे रो, और आप सबने मैं आमंत्रित करूं कि जेरे भी इंडस्ट्री नाखवी है प्रवासी रे, वो प्रवासी આવી અને जालोर ने सिरोही रे मो इंडस्ट्री नाखी અને आपरो रोजगार आप एडाड़ो, आपरी फैक्ट्री में रोजगार रे वास्ते मारा अठा रा नौजवान भाई है, उन्हें रोजगार दो, मारा नौजवान भाइयों ने रोजगार મળશે, मारा खेडूत रो धन वो एग्रो फूड पार्क में जाशे અને आपरो बिजनेस भी एडशे। तीनों रो कॉम्बिनेशन लावीने मैं जालोर सिरोही में देवा तैयार हूँ। सिर्फ आपरी पहल री हवे जरूरत है। हवे मोय देखो के प्रवासी भाई कतरा धके આવી અને वो एग्रो फूड पार्क ने सक्सेस करवा में भूमिका भजवे, उरे वास्ते कोशिश है। एक और पहल एड़ी री मोरी, उरे मो है पोर्ट री। आपरे भवादरा रे पाए जी भी पहला आपणो पोर्ट तो उरे माथे मो शुरुआत करी कि एक ड्राई पोर्ट मन મળે। ड्राई पोर्ट મળવાથી जालोर सिरोही रा जे भी भाई है, उन्हें रोजगार उपलब्ध हुए। अठे जे भी जहाजों ने जी इंपोर्ट एक्सपोर्ट रो आवागमन वेसे, उरे कारणे व्यापारियों ने भी बिजनेस મળશે और उरे कारणे मारा क्षेत्र रे मोय एक हरित क्रांति रे हाथे हाथे एक उद्योग क्रांति रो भी विकास होए, वो भी मोरो एक लक्ष्य मैं पूरो करवा री कोशिश माथे हूँ। यारे माथे भी मैं प्रोसेस करी रह्यो हूँ। रेलवे रे वास्ते जेम साहबे बात करी, जैन साहब, रेलवे रे वास्ते समदड़ी भीलड़ी रेल रूट है, समदड़ी भीलड़ी रेल रूट रे माथे एक समस्या આવી, रानी की वाव। रानी की वाव करीने पाटन रे पाए एक गांव है, वो रानी की वाव ने वर्ल्ड हेरिटेज करियो और वर्ल्ड हेरिटेज करिया रे बाद में वो नॉर्म्स रे अनुरूप वो गांव रे माथे कोई कार्रवाई, कोई काम नहीं कर सको। मैं उठे मांग करी है सरकार ने, नरेंद्र मोदी जी ने, सबों ने मैं बात करी है कि उठे ऑलरेडी मीटर गेज ट्रेन हेली रही है, वो मीटर गेज री जी पटरी है, वो री जगह मने ब्रॉड गेज री पटरी फिट करवा दे। आपणा जे नॉर्म्स रे अनुरूप मीटर गेज री जी ट्रेन री स्पीड है, वो 20 री स्पीड में है। मैं वो भी मोय लखी देवरायो आपणो रेल मंत्रालय थी कि मेरी जे ट्रेन हेलसे ब्रॉड गेज माथे, वो भी 20 री स्पीड में हेलसे। उरे में मैं कोई छेड़छाड़ नहीं करूं। अने थोरी जे नॉर्म्स है, वो नॉर्म्स थी अगर थे केशो, तो मैं 1% कम करवाने भी तैयार हूं कि 20 री जगह उगा जे पटरी है, अने वो जे ट्रैक हेलसे, उरे माथे 18 री स्पीड में ट्रेन हेलाड़सो, आ भी बंधारण देवा रे वास्ते रेल मंत्रालय तैयार है। और शायद जल्दी थी जल्दी ओपन यार माथे कार्रवाई મળે। फिर भी बीजो ऑप्शन काढ्यो। वो कह रहे साहब, व्यापारी होवा रे हाथे हाथे मने कहूं है कि एक काम माथे मैं विश्वास नहीं करतो, जे बीजू भी हाथे ऑप्शन तैयार राखो कि एक रस्तो बंद है तो बीजे मार्गे थई जवराय तो खरी। रेल मंत्रालय ने एक और मो प्रस्ताव दीधो। वो प्रस्ताव में दीधो कि जे डीएमयू ट्रेन आपणे एक हेलती थी पहला जोधपुर थी भीलड़ी, उरे बाद में आपे बे करावी। पहला वो बहानो काढता कि अठीन रू इंजन अठीन लेगवो पड़े, अठीन रू अठीन लेगवो पड़े, उगा मोपन फेरवता। जर मोय कीधो कि भाई जेवी रीते बार गांव में बीजे बादे डीएमयू एड़े मोरे डीएमयू द्यो री, उवे डीएमयू दीधी, एक री बे करी, बे री जगह हवे मोय वो पे मांग करी है कि ये डीएमयू ट्रेन ने थे पालनपुर हुदी करो री, थोरे इंजन तो चेंज करवो नहीं पड़तो है। जे ट्रेन गई अठीन थी, उवेरो ड्राइवर अठीन थी अठीन आई, उवेने पालनपुर लई जाए रो, थोरे पालनपुर लई तो काव तकलीफ આવી री। रेल मंत्रालय उवा माथे विचार करतो થઈ गयो। बीजू उवेरे हाथे मो एक और लखीन दीधो रो कि उवेरे हाथे ये ट्रेन री लागत लगभग 4 एक करोड़ रुपया, मने कणे कीधो, बीजे भाईए कीधो, मने ध्यान नहीं अतरो। उवे कीधो कि 4 एक करोड़ आवे, मैं उवेरे लखीन दीधो रो कि मैं वो एमपी कोटा थी 4 करोड़ रुपया देवा ने तैयार हूँ, ते मने एक और ट्रेन दियो री ताकि पालनपुर हुदी मैं पहुंचो। अगर पाटण रो रूट क्लियर थातो आपणे टाइम लागे, अने आ रूट अगर आपे पालनपुर जाओ, तो पालनपुर थी बीजी ट्रेन मळे। म्हारा जे प्रवासी भाई जे बाहर वसोला है, वा सभी प्रवासी भाइयों रे आवागमन रे वास्ते आ सुविधा आपे चालू करवा री कोशिश करी रह्यो। और मने पूर्ण विश्वास है, भगवान माथे भी विश्वास है ने जनता माथे, जनता रे विश्वास माथे मूं विश्वास करीने कहूं के सरकार यां रे मां कदम उठावी अने अगर कोई भी एक परमिशन आपणे मळी री तो आपणे अठा रा जे प्रवासियों री समस्या है, या समस्या में मूं समाधान करावी ने आपने दऊं री। एक चीज और निवेदन करवा चाहूं, आपरे अठे मने मूं मोय गयो जरे मारा माताओं बहनों ने मैं बात करी के भाई आ थोरे को एक नेनको बच्चो है, लगभग 10 वर्ष रो है। पूछ्यो, जब डॉक्टर साहबे कीधो के साहब जठे तक अठे फ्लोराइड मुक्त नी वे, फ्लोराइड वाळो पाणी पीसे, ओडा हुदी या कमर में दुखावो रेसे। डॉक्टर साहब ने मैं ओडे निवेदन करियो, डॉक्टर साहब मारी कोशिश है, मने तो मूं तो नहीं कीधो के नहीं, शंकर भगवान वाळो कहने भागीरथ रे जे ओडा यज्ञ करियो, तभी जिम्मेदारी हाथे कोशिश करी रिया। जालोर ने आहोर ने 1 तारीख ने पाणी देसां रो एक महीने आज रा पेपर में भी आयो रो, अने भीनमाल ने पाणी देवा रू 2016 है। उआरे बाद में डॉक्टर साहब ने मैं कीधो, 2016 हुदी थे मारे अठा री जनता ने हंभाळो परी, 2017 पछे थोरी जरूरत नी पड़े। मने लागे डॉक्टर साहब रे टेंशन आई होवे के मारी दुकान बंद न थाय। क्योंकि 2017 रे मोय नर्मदा रो नीर पूरा जिला ने मळे अने पूरा जिला में नर्मदा रो नीर पिए अने फ्लोराइड थी मैं पूरी मुक्ति ल्यो, यारी कोशिश मैं पूरी करी रह्यो। और या कोशिश रे मोय सबोरा सहयोग थी मैं या भरपूर होय 100 टका मैं सक्सेस जरूर वेसो। एक और निवेदन करवा चाहूं, आपरे अठे माही रो बात है हमेशा। माही अरावली रा पर्वत रे मोय चीरी ने उरे मोय केनाल बणावी ने लावो। अतरे कोई अगर नेता आवी ने थोरे एम कह रो के हवारे लावू रो के मारा कार्यकाल में लावू रो, तो मूं कूड़ बोली रह्यो। पण जरूर अतरो को उआ माथे कार्रवाई करी अने जेवी रीते लारला मारा कार्यकाल में कीधो तो के नर्मदा रो पाणी तो देवजी पटेल आपरे अठे लावी ने देशे।